अस्सलाम वालेकुम नाजरीन, हमारे सी रहे आयो प्रोग्राम इसहाक कोलाची सागद। नाजरीन, कराची में फुर मुज़ाहमत दौरान डॉक्टर आकाश जो कत्ल थियो, उन कत्ल का पोइ काल शाम जो FIR जेका है उहा दर्ज कई वई। FIR का पोइ अॼु जेको आहे पुलिस कार्रवाई भी कई आहे ऐं उन सां गॾोगॾु अॼु प्रेस कॉन्फ्रेंस कई वई आहे पुलिस ऑफिशियल्स पारां। ख़ास तौर ते उनमें DIG साउथ असद रज़ा साहब, SSP इन्वेस्टिगेशन तौहीद मोहम्मद साहब पिण उन प्रेस कॉन्फ्रेंस में मौजूद हुआ, ॿिया भी SSPs उन प्रेस कॉन्फ्रेंस में मौजूद हुआ। उनमें अहम अखबराई इहा थी आहे त जेके हिन वाक़े में मुलविस आहिनि उनमें 3 मुख्य जवाबदार जेके आहिनि उहे मुलविस आहिनि, जंहिंमें रामचंद, अनिल, सागर ऐं उनखां अलावा पसे पर्दा हिकु ॿिया भी आहिनि जेके उनखे मॉनिटर कनि पिया या जेके बैंक में वेही जिन्हनि इन माण्हुनि खे इतला ॾिनी उहे माण्हू बि ज़ाहिरा शामिल आहिनि। पर ही 3 जेके आहिनि मुख्य जवाबदार आहिनि ऐं FIR जेका आहे उहा नामालूम माण्हुनि ते दर्ज थी चुकी आहे ऐं उनखां पोइ पुलिस कार्रवाई करे जेको आहे उन्हनि 3 माण्हुनि खे गिरफ़्तार करे चुकी आहे। पर सवाल इहो पैदा थिए थो, हींअर जेका इन्वेस्टिगेशन आहे उनमें कहिड़ियूं हक़ीक़तूं साम्हूं आयूं आहिनि ऐं उन इन्वेस्टिगेशन मां पुलिस जेको आहे कहिड़ा लूफोल्स ॾिठा आहिनि ऐं ख़ासि तौर ते जेके स्ट्रीट क्राइम्स जो रेशो आहे उहो छो वधे पियो ऐं उनमें घटिताई छो न पई अचे। आए ॾींहुं अहिड़े क़िस्म जा वाक़िया थियनि पिया। ज़ाहिर आहे जेको पाण डॉक्टर आकाश जो ॾिठोसीं, इन खां पहिरियां भी अहिड़ा क़िस्म जा वाक़िया कराची में आए ॾींहुं थींदा रहनि था। फुर दौरान मुज़ाहमत थिए थी ऐं बदिले में जेको आहे को न को नौजवान जेको आहे उहो मारियो थो वञे। इन ते पाण ओवरऑल ॻाल्हि ॿोल कंदासीं, हिन केस जी इन्वेस्टिगेशन जे हवाले सां ऐं स्ट्रीट क्राइम जे हवाले सां पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। पाण खे हींअर प्रोग्राम में ज्वाइन कयो आहे DIG साउथ आहिनि असद रज़ा साहब, उन सां पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। उन हवाले सां उन्हनि खां पाण इन्वेस्टिगेशन मालूम कंदासीं त हींअर पुलिस जेका इन्वेस्टिगेशन कई आहे उहा कहिड़ी आहे। असद रज़ा साहब, थैंक यू वेरी मच फॉर ज्वाइनिंग माय शो। जी थैंक यू वेरी मच। सबसे पहले तो ये बताइएगा, ये जो वाकया पेश आया है, जाहिर है ये तो एक अफसोसनाक पहलू है और उस हवाले से हमने देखा है कि जो लवाकिन है, जो वर्सा है, वो इस वक्त बड़े गुस्से में है। लेकिन ये वाकया कैसे पेश आया? बाज लोग जो है वो कुछ और बातें कर रहे हैं। आज आपने प्रेस कॉन्फ्रेंस भी की, आपने भी बड़े इंकशाफात कर दिए। सबसे पहले तो हमें ये बताइएगा कि ये वाकया जो है पेश कैसे आया? जी ये ऐसा है कि 13 जुलाई की सुबह जो है जो विक्टिम फैमिली है जो गुजार गए आकाश कुमार जो है वो उनके वालिद साहब और उनका एक कज़न जो है वो अपने घर से निकले 11:20 पे और 11:40 पर वो जो बैंक के कैद दिलपसंद के पास वहाँ पर पहुँचे और वहाँ से उन्होंने कुछ कैश जो है वो विड्रॉ करवाने के लिए कोशिश की। तो जिस अरसे में वो बैंक के अंदर मौजूद रहे वहाँ पर कुछ ऐसे अफराद थे जो उनकी रेकी कर रहे थे। उसके बाद जब वो बैंक से कैश ड्रॉ करके निकले हैं तो उनका पीछा किया गया और जब वो किसी दूसरे बैंक में उसी कैश को जमा कराने के लिए गए तो डाकुओं ने वहाँ पर उनको जो है वो रोका और उनसे पैसे छीनने की कोशिश की। मज़ामत के ऊपर जो है डाकुओं ने फायरिंग कर दी, जिनसे जो एक गोली जो है वो डॉक्टर आकाश को लगी जो कि जानलेवा साबित हुई और वो अस्पताल पहुंचकर वे फौत हो गए। तो जैसे ही ये वाक़या पेश आया तो जो साउथ पुलिस है उसने इसकी तफ्तीश शुरू कर दी और जितना भी ये इलाका था उसके बैंक्स और उसके अलावा इर्द गिर्द के जितने भी सड़कें हैं वहाँ पर जो CCTV कैमरा नस्ब हैं उनसे फुटेज हासिल की गई। उसके अलावा जब वो कैश विड्रॉ करवा रहे थे तो उस वक़्त CCTV फुटेज के ज़रिए ये तयन किया गया कि वहाँ पर ऐसे कोई मशकूक लोग तो नहीं हैं। और जब उस CCTV फुटेज को बारीक बिनी से देखा गया तो उसमें एक ऐसा ही शख्स जो है जो कि पहले भी 10 केसेस में चलान हो चुका था और जमानत के ऊपर रहा होकर आया था, वो मौजूद था। और जब उसको मज़ीद उसको चेक किया गया तो वही आदमी जब विक्टिम फैमिली कैश ड्रॉ करके बाहर निकल रही थी तो उनका पीछा करते हुए दिखाई दिया। और जब उस शख्स को जो है उस सॉफ्टवेयर के ज़रिए उसकी शनाख्त करने की कोशिश की गई तो वो उसका रिकॉर्ड भी जो है हमारे सामने आ गया। बस इस बुनियाद के ऊपर पुलिस ने इस एंगल को पकड़ लिया और इसी के ऊपर जो है वो अपनी तफ्तीश जो है वो जारी रखी, जिसकी वजह से अल्हम्दुलिल्लाह ये जो पूरा गैंग है वो हमारे सामने जो है वो जाहिर हो गया। इस पूरे प्रोसेस में साउथ जोन पुलिस जो है उसने 100 से ज़्यादा जो है वो CCTV फुटेजेस जो हैं जो कि
کراچی کلفٹن سے لے کر آل دا وے ٹو ملیر جو ہے وہ ساری جو اسپین ہے اس میں چیک کی اور ان سے ان کی جو ہے وہ واپسی کا راستہ جو ہے اس کو وہ نکالا اور اس کے بعد ان معلومات کی بیسس کے اوپر اپنا جو کیس ہے اس میں ان کو جو ہے وہ ٹارگٹ بنایا اور اس کی پھر تلاش شروع کر دی. الحمدللہ یہی جو افراد ہیں ان کی جو گاڑی تھی اور جو 2 موٹر سائیکلیں تھیں وہ بھی ہماری واچ لسٹ کے اوپر آ گئی تھیں اور جب ہم نے سیف سٹی کے اندر بھی ان گاڑیوں کو جو ہے ان کی لسٹ دے دی تھی تو اسی نے ہمیں اس بات کے بارے میں متنبہ کیا کہ یہ گاڑی جو ہے کل شام کو اسی علاقے میں گھوم پھر رہی تھی. مجھے یقین ہے کہ یہ لوگ دوبارہ واردات کرنا چاہتے ہوں گے مگر علاقہ پولیس بہت زیادہ ایکٹیو تھی اور اس نے رات کو ان کو ڈیفینس کے مقام سے جو ہے گرفتار کر دیا اور ان تینوں ملزمان جو تھے جس میں رام چند جو کہ بینک کے اندر موجود تھا اور جو وکٹم فیملی کی ریکی کر رہا تھا وہ اور اس کے علاوہ 2 اور مزید اشخاص جو کہ وقوع والے دن موقع پر موجود تھے اور موٹر سائیکل چلا رہے تھے اور اس کے علاوہ وہ آدمی جو کہ موقع کے اوپر دکھائی دیتا ہے جو کہ فائرنگ کر رہا ہے اور جس کی فائرنگ سے ڈاکٹر آکاش جو ہیں وہ جاں بحق ہوئے اس کو پولیس نے گرفتار کر لیا ہے جس کا نام سریش ہے اور اس کا دوسرا ساتھی جو کہ موٹر سائیکل کو چلا رہا تھا اس کا نام انیل ہے اس کو بھی پولیس نے گرفتار کر لیا. تو ٹوٹل اس واردات کے اندر 5 لوگ شامل تھے جس میں سے 3 افراد کو پولیس نے ان ویپن جو تھا اس کے ساتھ گرفتار کر لیا ہے اور تینوں کے اوپر مقدمات بھی درج کر دیے گئے ہیں اور جو تفتیش ہے وہ اب صحیح ڈائریکشن میں جا رہی ہے اور ان شاء اللہ تعالی ہمیں جلد امید ہے کہ جو ان کے باقی جو ملزمان ہیں ان کو بھی گرفتار کر لیا جائے گا. اچھا یہ بھی بتائیے گا اسد رضا صاحب، ظاہر ہے اب اس میں 2 پہلو ہیں. ایک یہ ہے کہ جو آپ نے انویسٹیگیشن کی ہے اور اس حوالے سے ظاہر ہے آپ نے آج پریس کانفرنس کی ہے، لیکن دوسرا یہ بھی بتایا جا رہا ہے، کچھ خبریں یہ بھی ہمارے سامنے آ رہی ہیں کہ یہ جو واقعہ ہوا ہے ان کا آپس میں اور خاص طور پہ یہ جو ڈکیتی کی واردات ہوئی ہے وہ کہہ رہے ہیں کچھ لوگ کہ اس سے پہلے ان کا کوئی فیملی میٹر بھی تھا یا فیملی میں کوئی جھگڑا تھا جس کی وجہ سے یہ معاملہ پیش ہے. اس بات میں کتنی حقیقت ہے؟ کیا آپ سمجھتے ہیں کہ یہ بات درست ہے؟ جی نہیں، اس کے ہمیں کوئی شواہد ایسے نہیں ملے اور یہ جو تینوں افراد پکڑے گئے ہیں ان کی پریویس کرمنل ہسٹری بھی موجود ہے اور اسی علاقے کے اندر اور ملیر ڈسٹرکٹ کے اندر ان کے کئی ایسے کیسز ہیں جن کے اندر انہوں نے اسی قسم کی وارداتیں کی ہیں جس میں وہ بینک سے نکلنے والے جو کیش لے کے جاتے ہیں ان افراد کو وہ ٹارگٹ کرتے ہیں. اور یہ تینوں افراد جو ہیں ایک منظم گروہ جو ہے اس کا حصہ تھے اور ان کی پریویس کرمنل ہسٹری بھی ہے اور ان کا جو وکٹم فیملی ہے اس کے ساتھ کوئی جو ہے رابطہ یا کوئی ایسا کنیکشن ہمیں نہیں ملا. اچھا، اس میں آپ نے بڑی اہم بات کی کہ یہ آپ نے پہلے جب اسٹارٹنگ میں نے آپ سے جیسے سوال کیا سر تو آپ نے ایک نیٹ ورک کی بات کی. یہ 3 بندے جو ہیں جن کے نام آج سامنے آئے ہیں، ایک رام چند ہے، ساگر ہے اور انیل ہے، آپ سمجھتے ہیں ان کے علاوہ ظاہر نیٹ ورک تو پھر پورا نیٹ ورک ہوتا ہے، آپ سمجھتے ہیں اس کے علاوہ بھی اس واقعے میں اور بھی بہت زیادہ لوگ جو ہیں وہ ملوث ہیں یا انویسٹیگیشن میں ابھی تک کیا معاملہ سامنے آیا ہے؟ اور دوسرا کہ اگر اس کیس میں اگر وہ انوالو نہیں بھی ہو تو ان کے جو نیٹ ورک تھا اس میں اور کتنے لوگ شامل ہیں؟ اور اگر ایف آئی آر ہو چکی ہے تو اس کی تصدیق کر دیجئے گا، ایف آئی آر پہ کتنے لوگ نامینیٹ کیے گئے؟ جی ایف آئی آر اس کیس کی ایف آئی آر جو ہے وہ کل جو ڈرائیور جو تھا جو کہ متوفی کا کزن ہے اس کی مدیت میں وہ درج کی جا چکی ہے اور اس میں 4 افراد کو نامینیٹ کیا گیا تھا جو کہ موٹر سائیکل پر سوار تھے اور جنہوں نے ان کا پیچھا کیا اور پیچھا کرنے کے بعد جب یہ بینک کے پاس پہنچے تو ان کے اوپر جو ہے فائرنگ کی اور ان سے پیسے چھین کر چلے گئے. تو جیسا کہ میں پہلے بھی عرض کر چکا ہوں کہ ان 4 افراد میں سے 2 افراد کو تو ہم گرفتار کر چکے ہیں اور 2 افراد جو ہیں وہ ابھی بھی ایٹ لارج ہیں، جبکہ 5واں شخص جو کہ موجود تھا بینک کے اندر جس نے ان کی اطلاع دی تھی ریکی کر کے، اس کو بھی ہم نے اس کانسپریسی کا حصہ جانتے ہوئے اس کو بھی ہم نے گرفتار کر دیا ہے. تو اس طرح سے گرفتار شدہ افراد کی تعداد 3 ہے اور جو لوگ اس گروہ میں جو اس کارروائی میں شامل تھے
جس میں پیسے لوٹے گئے اور ڈاکٹر آکاش کو جو ہے وہ ہلاک کر دیا گیا. اس میں 5 افراد تھے جس میں سے 3 کو پکڑا گیا ہے. اچھا لاسٹ کوشچن سر، لاسٹ میں یہ بھی آپ سے جاننا چاہوں گا، ظاہر ہے کراچی میں اتنا بڑا شہر ہے، میٹروپولیٹن سٹی ہے اور سندھ کا کیپٹل بھی ہے، یہاں پہ آئے دن ڈکیتی کی وارداتیں ہو رہی ہیں، معاملہ یہ حل کیوں نہیں ہو رہا؟ ظاہر ہے پولیس اپنا کام کر رہی ہے، ڈیفینیٹلی اس میں کوئی ڈاؤٹ نہیں ہے، لیکن وجہ کیا ہے؟ کیوں ان کا نیٹ ورکس جو ہے وہ پکڑے نہیں جاتے؟ اور اس وقت بھی جو ڈکیتی کی صورتحال ہے، آئے دن کسی نہ کسی بندے کو جو ہے مزاحمت میں مار دیا جاتا ہے، تو یہ اسٹریٹ کرائمز میں کمی کیوں نہیں آ رہی؟ جی دیکھیں، پہلے تو ذمہ داری ہر قسم کی ذمہ داری جو ہے وہ پولیس پر نہیں ڈالی جا سکتی. اب دیکھیں کہ جیسے میں نے ذکر کیا کہ رام چند جو ہے اس کے اوپر 10 کے قریب کیسز تھے، اور اسی نوعیت کے کیسز ہیں کہ جب وہ لوگ بینک سے نکلتے ہیں تو ان کو وہ ٹارگٹ کرتے ہیں. جس سلسلے میں کراچی پولیس نے ان کو ان کیسوں میں گرفتار کر کے عدالت میں پیش بھی کیا تھا، مگر وہ ضمانت کے اوپر رہا ہو جاتے ہیں. تو ایک تو بینکس کی بھی یہ ذمہ داری بہت زیادہ بنتی ہے کہ جب بھی ایسے افراد جو کہ کسٹمر بن کے جو کہ کرمنلز ہوں، ان کا پریویس کرمنل ریکارڈ بھی ہو، اگر وہ بینک میں لوگوں کی ریکی کرنے آئیں تو ایسا سسٹم ضرور ہونا چاہیے کہ ایسے لوگوں کو وہ شناخت کریں، ان کو اسکرین کریں اور ان کو بینک کے اندر آنے کی اجازت مت دیں. چونکہ کراچی شہر کے اندر جو ہے وہ سینکڑوں بینکس ہیں اور سینکڑوں جو لوگ ہیں وہ روزانہ کی بنیاد پر کیش نکالتے بھی ہیں اور کیش جو ہے اس کو جمع بھی کراتے ہیں. تو ہم آہستہ آہستہ تو یہ ہمیشہ لوگوں کو یہ تلقین بھی کرتے ہیں کہ اگر زیادہ تعداد میں کیش نکالیں تو علاقہ پولیس کو مطلع کریں تاکہ پولیس ان کو ایسی سیکیورٹی بھی فراہم کر سکے. اور اس کے علاوہ جو کیش لیس جو ہے اکانومی، اس کے اوپر شفٹ کرنے کی ضرورت ہے کہ لوگ زیادہ کیش جو ہے لے کر وہ ویسے ہی جو ہے نا مت پھریں. عام طور پر یہ کام آن لائن ٹرانسفر ہو جانے چاہیے. مگر اس کے علاوہ میں سمجھتا ہوں کہ تمام اداروں کی بھی اور اس میں بشمول پولیس کی بھی ذمہ داری ہے کہ وہ تمام رپیٹ افینڈر جو اس قسم کے کاموں میں پہلے سے انوالو ہیں ان کی دوبارہ سے لسٹنگ بنائی جائیں اور ان کو پراپرلی واچ کیا جائے. آپ کو یاد ہوگا کہ سندھ پولیس نے پہلے بھی ایک ایسا ہی آئیڈیا جو ہے فلوٹ کیا تھا کہ وہ تمام افراد جو کہ رپیٹ افینڈرز ہیں، جو کہ ڈکیتی رابری کے کیسز میں وانٹڈ ہیں، ملوث رہے ہیں، ان کی جو ہے پراپر طریقے سے نگرانی کی جائے. ان کو ایسے کفس پہنائے جائیں تاکہ ان کی موجودگی علاقے کے اندر جو ہے اس کا ادراک رہے، لوکل پولیس کو بھی اور باقی حکام کو بھی. مگر وہ معاملہ پھر بعد میں فنڈز کی وجہ سے کٹائی میں پڑ گیا. اگر اس کو ایسے کسی بھی انیشیٹو کو دوبارہ ریوائیو کیا جائے اور ایسے تمام افراد جو کہ بہت زیادہ ہائیلی ڈینجرس ہیں یا پروکلیمڈ اوفینڈرز ہیں یا پروفیشنل وہ ایسے نیٹ ورکس کا حصہ ہیں جو کہ ایسے کرائم کرتے ہیں، اور جب تک ان کی نگرانی نہیں ہوگی اور ان کو روتھلیسلی کرمنل جسٹس سسٹم کے ذریعے پرسو نہیں کیا جائے گا اور ان کو کارروائی کی سزائیں نہیں دی جائیں گی، تب تک یہ لوگ یہاں پر ایسے ہی لوگوں کو کرتے رہیں گے، وکٹمائز کرنے کی کوشش کرتے رہیں گے. اور پولیس کا کام تو یہ ہے کہ وہ جب بھی ایسی کوئی واردات ہوتی ہے اس کو پریونٹ بھی کرتی ہے، اور پھر اگر پریونٹ نہ ہو سکے کئی دفعہ تو اس کو پھر جو ہے وہ انویسٹیگیٹ کر کے ان کو کوشش کرتی ہے کہ عدالت کے کٹہرے میں ان کو کھڑا کریں. تو یہ بھی جو کارروائی ابھی ریسنٹ ہوئی ہے اسی جہد کا ایک حصہ ہے. اور میں سمجھتا ہوں کہ تمام اداروں کو اور تمام سیکشن آف سوسائٹی کو اس میں مل جل کے کام کرنا ہے تاکہ اس قسم کا کوئی بھی ناخوشگوار واقعہ جس میں ایک ایسا ٹیلنٹڈ یوتھ جو کہ ڈاکٹر تھا اور وہ اپنی زندگی سے ہاتھ دھو بیٹھا، اور اس کے والدین کے لیے بہت بڑا یہ جو ہے وہ صدمہ ہے. اور سندھ پولیس اور باقی سندھ حکومت کے تمام ادارے جو ہیں اس میں اس دکھ اور غم میں ان کے ساتھ برابر کے شریک ہیں. اور ہم کوشش کریں گے کہ پراپر پروسیکیوشن کریں تاکہ نہ ان کو ضمانت مل سکے اور نہ ہی جو ہے یہ جیل سے دوبارہ باہر آ سکیں بیل کے اوپر، اور ان کو جو ہے وہ قرار واقعی سزا دی جا سکے. ٹھیک ہے، بہت شکریہ اسد رضا صاحب پروگرام میں ہمیں ٹائم دینے کے لیے. ناظرین اما ॻाल्हि ॿुधी पाण सां गॾु प्रोग्राम में DIG साउथ मौजूद हुया असद रज़ा साहब. उन्हनि जी पाण ॻाल्हि ॿोल ॿुधीसीं, उन हवाले सां केस जे हवाले सां उन्हनि ज़ाहिरा अहम इंकशाफ कया. ख़ासि तौर ते उन्हनि जे बकौल 4 खां 5 माण्हू इन मामले में हिन केस में मुलविस आहिनि. ज़ाहिरा उन मां कुझु माण्हुनि जी गिरफ़्तारी बि थी चुकी आहे ऐं
कुछ खे ज़ाहिर अञा गिरफ़्तार करणो आहे, पर सवाल इहो ई आहे जीअं DIG साहब ॻाल्हि कई त जेको क्रिमिनल जस्टिस सिस्टम आहे जेसि ताईं उहो स्ट्रेंथन न थींदो तेसि ताईं अहिड़ा वाक़िया थींदा रहंदा, छाकाणि त जेको हिकिड़ो केस ठहे थो ऐं उहो केस जॾहिं अदालतुनि में वञे थो, अदालतुनि में उहो केस एॾो कमज़ोर थी थो वञे, इहे साॻा जेके मुलज़िम आहिनि, जेके जवाबदार आहिनि, उहे बरी थी ॿाहिरि अचनि था ऐं पोइ ओड़े जा ओड़ा क्राइम कनि था। मिसाल तौरु जीअं DIG साहब ॻाल्हि कई त जेको रामचंद आहे, रामचंद जा जे मथां 10 केसिस जेके आहिनि ऑलरेडी फाइन आहिनि, जेकॾहिं ऑलरेडी 10 केसनि मां कंहिं हिकिड़े केस में उनखे सज़ा मिलियल हुजे हा त ही वाक़ियो पेश न अचे हा, या उनखां अलावा कंहिं हिकिड़े केस में बि उहो जेल में हुजे हा त ही वाक़ियो पेश न अचे हा। त सूरत हाल अहिड़ी आहे, कराची में स्ट्रीट क्राइम जो हिकिड़ो राज आहे ऐं उन हवाले सां पुलिस ज़ाहिर पंहिंजा एफर्ट्स वठे पई, पर ॾिसूं था पिया पाण त प्रैक्टिकली तौर ते कराची जो आवाम जेको आहे उहो आज़ार में आहे, न माण्हू सिक्योरिटी आहे, न माण्हू बैंक में पैसा जमा कराए सघे थो, न माण्हू ॿाहिरि वञी सघे थो, न 10-11 खां पोइ राति जो ॿाहिरि निकिरी सघे थो, न उनखां अलावा मोबाइल खणी सघे थो। इहा सूरत हाल आहे, जिथे बि वञे थो माण्हू उते ख़तरो ई ख़तरो आहे। सूरत हाल ते पाण ॻाल्हि ॿोल कईसीं, हिते वठो शॉर्ट ब्रेक, स्टे विद अस। वेलकम बैक। नाज़रीन, पाण ॻाल्हि ॿोल करे रहियो हुआसीं डॉक्टर आकाश वारे मामले ते, ऐं डॉक्टर आकाश वारो जेको मामलो आहे उन जी इन्वेस्टिगेशन थी चुकी आहे। ख़ासि तौर ते उन हवाले सां पुलिस जेका आहे अहम अगवराई कई आहे, जांच कई आहे, जंहिंजे नतीजे में 3 जेके माण्हू आहिनि ऑलमोस्ट उहे गिरफ़्तार थी चुका आहिनि। उनखां अलावा 2 ॿिया बि आहिनि जंहिंखे पुलिस गिरफ़्तार करण जे लाइ कोशिशूं करे पई। ऐं उन हवाले सां अॼु जेका प्रेस कॉन्फ्रेंस थी आहे DIG असद रज़ा साहब, जंहिंमें SSP इन्वेस्टिगेशन भी मौजूदु हुआ ऐं ॿिया SSPs भी मौजूदु हुआ, उन हवाले सां पाण ॻाल्हि ॿोल कईसूं ऐं हिन ॻाल्हि ॿोल खे पाण जारी रखंदासीं। हींअर पाण खे प्रोग्राम में जॉइन कयो आहे SSP इन्वेस्टिगेशन तौहिदुर रहमान मेमन साहब। थैंक यू वेरी मच फॉर जॉइनिंग माय शो। कीअं पिया ॾिसो सर इन सूरत हाल खे? सभ खां पहिरियां असांखे इहो ॿुधाइजो, ही जेको वाक़ियो पेश आयो आहे, ज़ाहिर आहे अवां इन्वेस्टिगेशन कई आहे, अवां खां पहिरियां DIG साहब बि जेको आहे उन हवाले सां असांखे ब्रीफ कयो, पर सवाल इहो आहे त पहिरियां इहो वाक़ियो कीअं पेश आयो? कुझु माण्हू इहा दावा बि कनि पिया त इहो जेको वाक़ियो पेश आयो आहे उन्हनि जो पहिण में को घर जो झेड़ो हुयो या उन्हनि जो बिरादरी जो को विच में झेड़ो हुयो, तॾहिं इहो वाक़ियो पेश आयो आहे। अवां जी इन्वेस्टिगेशन ज़ाहिर अॼु कई आहे, प्रेस कॉन्फ्रेंस बि कई आहे, अवां इन वाक़िए सॼे खे कीअं पिया ॾिसो ऐं उनमें छा इंकशाफ थिया आहिनि? जी बिल्कुल, ही हिकु तमामु अफ़सोसनाक, निहायती अफ़सोसनाक इंसिडेंट थियो ऐं प्रिलिमिनरी इन्वेस्टिगेशन में अहिड़ी असांखे का बि शइ नज़र न आई आहे जेको हुननि जो पर्सनल मैटर हुजे या फैमिली मैटर हुजे या लड़ाई झगड़े वारो हुजे, बिल्कुल बि न आई। इहे जेका गैंग हिन में इन्वॉल्व आहे उहा हिकु हाईली प्रोफेशनल ऐं हार्डन गैंग आहे, जेके पहिरियां बि अहिड़े क़िस्म जूं वारदातूं हुननि कयूं ऐं उनमें इहो वाक़ियो ईअं थियो आहे त हे पेमेंट विथड्रॉ कराइण विया बैंक मां, जेको 3 तलवार ते हुई। उनमें हिननि जो इन्फॉर्मर जेको आहे यूजुअली इहे रेंडमली ईअं ई हलिया वेंदा आहिनि बैंक में सिर्फ़ु सर्वेलेंस करण त कंहिं घणी कैश कढाई आहे। पोइ उहो जेको टचर आहे उहो इन्फॉर्म कंदो आहे पंहिंजे एसोसिएट खे, दफ़ा फलाणो माण्हू अचेव, इहो ॾिसो जंहिं गाॾीअ में वेहे थो हिन वटि कैश आहे, इनखे फॉलो कयो। ऐं हिन केस में बि ईअं ई थियो आहे त उहो टचर अंदरि वियो बैंक में, हिनखे ॾिठईं पैसा कढईं ऐं हे कार में वेहनि था, पोइ इनजे पोयां 2 बाइकुनि ते 4 ॿिया जेके डाकू उहे चेज़ कनि था ऐं मीन वाइल इहे 3 तलवार था थींदा वञी बैंक अॾु पहुचनि था। उते हिननि खे रोके करे ऐं हिननि जे मथां जेको आहे तशदुद बि कयो थो वञे ऐं कैश कुझु स्नैच कई थी वञे। उन ई दौरान फायरिंग जो तबादलो बि थिए थो डाकुनि जो ऐं उते बैंक जे ॿाहिरां जेको सिक्योरिटी गार्ड आहे उनजो। उन जे नतीजे में हिकिड़ो फायर डॉक्टर खे लॻे थो, जंहिंजे नतीजे में उनजी डेथ थी वञे। ऐं हिननि जो तव्हां ॾिसंदो त जेको तरीक़ा वारदात आहे, पहिरियां बि हिननि वारदातूं काफ़ी कयूं। हिकु मुलज़िम जवाबदार जे पोयां 7 खां 8 केसिस रजिस्टर्ड आहिनि, उहे बि कैश स्नैचिंग जा, रॉबरी रेजिस्टेंस जा, रॉबरी विथ इंजरी, मर्डर जा।
पहिरियां बि हिननि कराची में मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते काफ़ी केस स्नैचिंग कई आहे, जिन में असां वटि कुझु CCTV फुटेजिस बि आहिनि। हिननि न्यू टाउन में बि कयूं, क़ाइदाबाद में बि कयूं, सोरागोट वारे पासे कयूं। त कराची जे मुख़्तलिफ़ हिसनि में इन तरीक़े सां वारदात कंदा रहिया आहिनि। अच्छा, इहो बि ॿुधाइजो, हिन में ज़ाहिरा जेका प्रेस कॉन्फ्रेंस थी आहे उन में इहो ॼाणायो वियो आहे पुलिस पारां त हिन में 3 जेके मुख आहिनि उहे बि जवाबदार आहिनि ऐं उन खां अलावा 1-2 ॿिया बि शामिल आहिनि। अवां सम्झो पिया ज़ाहिरा ही जेका फुर जा वाक़िया थियनि पिया कराची में, इन्हनि जो हिकिड़ो नेटवर्क आहे, नेटवर्क हिकिड़ो जनरेट थियल आहे जेको कमु करे थो पियो। अवां सम्झो पिया हिन वाक़िए जे पसे पर्दा को ॿियो मुख्य जवाबदार थी सघे थो, या इन वाक़िए जे पसे पर्दा को ॿियो माण्हू बि इन में इन्वॉल्व हुजे? अवां सम्झो पिया इहे? बिल्कुलु इन में पॉसिबिलिटी आहे ऐं हिनखे रूल आउट नथो करे सघिजे, पर फ़िलहाल तव्हां जेकॾहिं फुटेजिस ॾिसंदो न त हुन में 2 बाइकुनि ते 4 ॼणा नज़र था अचनि ऐं 5 हिननि जो जेको इंफॉर्मर आहे, टचर जेको आहे। त फ़िलहाल त कल्ह ई FIR थी आहे, राति उन्हनि खे असां अरेस्ट कयो आहे ऐं फर्दर हाणे तफ़्तीश हले थी। उन में ॾिसंदासीं त हिननि जा ॿिया बि कुझु एसोसिएट्स आहिनि या गैंग मेंबर्स आहिनि, त उन्हनि जे पोयां बि डेफिनेटली वेंदासीं। पर इन्हनि में 2 जेके आहिनि मौक़े जा जवाबदार आहिनि ऐं हिकिड़ो टचर आहे। 3 असां गिरफ़्तार कया आहिनि, 2 अञा एतलार जिन उन्हनि जे पोयां टीमूं वयल आहिनि, मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते रेड हलनि थियूं पियूं ऐं उहे बि इंशाल्लाह जल्दी गिरफ़्तार थींदा। अच्छा, इन खां अलावा जेको FIR थी आहे सर, उनमें FIR में घणा माण्हू नॉमिनेट कया विया आहिनि ऐं जेका कार्रवाई कई वई आहे उन खां पोइ अवां जी वारसनि सां का ॻाल्हि ॿोल्हि थी आहे? इन इन्वेस्टिगेशन मां वारिस जेके आहिनि डॉक्टर आकाश जा, उहे केतिरा मुतमिन आहिनि? जेसिताईं FIR जो तालुक आहे त FIR त नमालूम माण्हुनि जे ख़िलाफ़ कई वई आहे, ठीकु आहे। ऐं फैमिली सां जेके लवाइकीन आहिनि, ज़ाहिरी आहे असां शुरू खां वठी उन्हनि सां राब्ते में रहिया आहियूं ऐं हाणे बि उन्हनि सां कॉन्टेक्ट में आहियूं। उहे त कंहिं बि हालत में सेटिस्फाई न थींदा। उनजी वजह ई आहे त जेको जानी नुक़सानु उन्हनि जो थियणो हुयो उनजो त उहो त हाणे वापसि नथो अची सघे। त पर उन्हनि खे माना एतिरी ख़ातिरी ज़रूर थी आहे त उन डॉक्टर आकाश सां पुलिस पूरी मदद कई आहे, पूरो इंसाफ़ कयो आहे। विदिन 24 आवर असां ॾींहुं राति हिकु करे ऐं जेके हुनजा जवाबदार आहिनि उहे गिरफ़्तार कया आहिनि। अच्छा, इन खां अलावा सर इहो बि अहम सवाल आहे, जीअं अवां ॻाल्हि कई त नावालू माण्हुनि मथां FIR थियल आहे ऐं ज़ाहिरा इहो पुलिस त पहिरीं ज़ाहिरा पंहिंजी कार्रवाई कई आहे, पर इहो इन खां पोइ जेको इहो मरहलो वेंदो कोर्ट में वेंदो ऐं ख़ासि तौर ते जेका FIR हूंदी आहे उहा बेंट हूंदी आहे ऐं सज़ा खां बचाइण या सज़ा ॾियारण में FIR जो वॾो रोल हूंदो आहे, ख़ासि तौर ते पुलिस जो। ही इन्वेस्टिगेशन थी आहे जेका नामालूम माण्हुनि जी FIR आहे, अवां सम्झो पिया छाकाणि जुडिशियल जेको सिस्टम आहे असांजो ज़ाहिरा उहो बि थोरो सवालिया निशान आहे। अवां सम्झो पिया जेकॾहिं इन्हनि खे अदालतुनि मां वरी जेके आहिनि उन्हनि खे ज़मानत न मिली वञे या उन्हनि खे वरी आज़ादु न थी वञनि, या तव्हांजी FIR जेका तव्हां कई आहे उहा बिल्कुलु मज़बूत आहे ऐं उन्हनि खे सज़ा मिलंदी? न, बिल्कुलु FIR में डेफिनेटली असां उन्हनि जी ID परेड बि कराईंदासीं ऐं प्रॉपर इन्वेस्टिगेशन करे उन्हनि खे मज़बूत एविडेंसिस लॻाए करे इत्तलाम बि पेश कयो वेंदो ऐं मूंखे पूरी उमेद आहे त हिननि खे सज़ा मिलंदी ऐं जेके सज़ा जा हक़दार आहिनि वाक़ई सां पूरो इंसाफ़ थींदो। अच्छा सर, लास्ट क्वेश्चन आख़िर में सिर्फ़ इहो तव्हां खां सवाल कंदुमि त ओवरऑल सर सिचुएशन पाण ॾिसूं था पिया कराची में स्ट्रीट क्राइम्स डे बाय डे इंक्रीज़ थियनि पिया। ठीक है, पुलिस पंहिंजा एफर्ट्स वठे पई, कार्रवाई करे पई, पर प्रैक्टिकली तौर ते इनमें घटिताई न पई अचे। वजह छा आहे? छा प्रॉपर पुलिसिंग ना है या जेको आहे पॉलिटिकल इन्फ्लुएंस आहे या छा आहे? इहो नेटवर्क जेके आहिनि छो नथा पकड़ा वञनि? कॾहिं पंहिंजे साम्हूं पिंकी नेटवर्क साम्हूं ईंदो आहे, कॾहिं पंहिंजे साम्हूं फुर जा जेके फुर कंदड़ आहिनि जेके नेटवर्क उहे पंहिंजे साम्हूं ईंदा आहिनि। वजह छा आहे? आख़िर कराची जहिड़े शहर में बि माण्हू सिक्योर छो नथो रही सघे? न, जेके तव्हां फैक्ट्स ॾिसंदो त लास्ट ईयर जेके फिगर्स आहिनि उन्हनि खां क्राइम रिड्यूस थियो आहे। डेफिनेटली स्ट्रीट क्राइम जो हिकिड़ो वॾो चैलेंज आहे, पर जॾहिं असां वायलेंट क्राइम खे ॾिसूं, रॉबरी विद मर्डर आहे, रॉबरी विद इंजरी आहे ऐं कार या मोटरसाइकिल स्नैचिंग आहे, त उन में काफ़ी कमी आई आहे। ऐं लास्ट टाइम रफ एस्टिमेट इहो त मूंखे फिगर्स न आहिनि, पर लास्ट टाइम 7 महीननि ताईं जेके रॉबरी विद मर्डर केसिस थिया उहे 43 हुया ऐं हाणे 30 आहे, त तक़रीबन 30% उन में रिडक्शन आहे।
ओवरऑल जगह तव्हां ॾिसो त क्राइम में काफ़ी कमी आहे। हाँ, पर इहो चैलेंज स्ट्रीट क्राइम जो मौजूदु आहे, बिल्कुलु मसइला आहिनि ऐं उन में मां सम्झां थो पुलिस पंहिंजी कैपेसिटी खां वधी करे महिनत करे थी, कोशिशि करे थी त लॉ एंड ऑर्डर जी सिचुएशन बहितर रहे, क्रिमिनल पकड़ा वञनि, उन्हनि खे सज़ाऊं ॾिनियूं वञनि। पर डेफिनेटली इट्स एन ऑनगोइंग प्रोसेस ऐं हुन में असां कोशिशि कयूं था त लॉ एंड ऑर्डर जी सिचुएशन अञा वधीक बहितर थिए। ठीक है वॾी महिरबानी तौहीदुर रहमान मेमण साहब प्रोग्राम में असांखे टाइम ॾियण जे लाइ। नाज़रीन अवां ॻाल्हि ॿुधी पाण सां गॾु SSP इन्वेस्टिगेशन तौहीदुर रहमान मेमण साहब पाण सां गॾु प्रोग्राम में मौजूदु हुया ऐं हिन इन्वेस्टिगेशन जे हवाले सां जेके अहम इंकशाफ थिया आहिनि उन हवाले सां पाण खे उन्हनि ॿुधाई सॼी सूरत हाल ऐं ख़ासि तौर ते जेके हिन केस में डॉक्टर आकाश वारे केस में 3 जेके आहिनि उहे ज़ाहिरा मुख्य जवाबदार आहिनि, उनखां अलावा 2 ॿिया बि शामिल आहिनि। पर इहा बि SSB इन्वेस्टिगेशन दावा कई ॿिया बि थी सघनि था पसे पर्दा, छाकाणि त क्रिमिनल जेको आहे उहो जेको वारदात करण वारो हूंदो आहे उहो न हूंदो आहे, पसे पर्दा उनजे पुठियां ॿिया बि हूंदा आहिनि। हिन वाक़े ते बि ज़ाहिरा अल्टीमेटली को ॿियो हूंदो ऐं उनखां अलावा हिन हवाले सां वधीक जेका आहे इन्वेस्टिगेशन हले पई। FIR बि ज़ाहिरा नामालूम माण्हुनि मथां थी वई आहे, पर हाणे सवाल उहो बि पैदा थिए थो त नामालूम माण्हुनि जी FIR अॻिते हली वरी जेको आहे उहा जवाबदारनि जे लाइ वरी आसानी सां साबित न थिए, छाकाणि त जेका नामालूम जी FIR आहे अल्टीमेटली उन मां फ़ाइदो थिए थो ऐं जेका FIR आहे उहा मेन आहे अॻिते वञण जे लाइ। FIR इज़ द पिलर ऑफ गेट जस्टिस। सो इन करे सूरत हाल के ॾिसंदे पाण ॾिसूं था पिया त FIR थी चुकी आहे। हींअर जेके 3 जेके जवाबदार आहिनि उहे गिरफ़्तार थी विया आहिनि ऐं ॾिसूं वधीक कोर्टनि मां केतिरो इंसाफ़ मिले थो। पुलिस जेका आहे पंहिंजी कार्रवाई कई ऐं वधीक ॾिसजे त इन्वेस्टिगेशन मां कहिड़ा नाला वरी ॿिया साम्हूं था अचनि, पर ओवरऑल जेके 3 माण्हू मुख्य आहिनि जंहिंमें रामचंद आहे, उनखां अलावा अनिल आहे ऐं सागर आहे, इहे 3 मुख्य माण्हू आहिनि। ऐं ख़ासि तौर ते जेके सोशल मीडिया ते इहे बि ख़बरूं हलनि थियूं पियूं त चवनि था पिया त हिन में इन्हनि जो को पंहिंजो फैमिली मैटर हुयो या को ज़ाती झगड़ो हुयो जंहिंजे करे ही इंसिडेंट थियो आहे। त उन हवाले सां DIG साहब बि इन ॻाल्हि जी तरदीद कई, SSB इन्वेस्टिगेशन जेके आहिनि उन्हनि बि इन ॻाल्हि जी तरदीद कई अहिड़ो को मामिलो न आहे। बाक़ी हा फुर जो वाक़ियो पेश आयो आहे, फुर मुज़ाहिमत ते डॉक्टर आकाश जो क़त्ल थियो आहे। इन सॼी सूरत हाल ते पाण ॻाल्हि कईसीं ओवरऑल ऐं हींअर प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणे थो पहुचे। मूंखे इजाज़त ॾींदा, अल्लाह निगहबान।